1200 सेकंड हुई 1200 करे ना वो देखने देगा अरे बस 18 सेकंड सर 18 यार हम लोग ये ثاني سكند شو أنا غير سريع وزاير لا غير سريع وزاير ده بيوم ملتي ها ده بيوم ملتي ده इसमें पता नहीं जगह 18 टिकट यो मिनट सलोर सेकंड दे दे यो मिनट सलोर सेकंड हां टाने लेते हैं इसको बस देंगी बस में फटकारी गाड़ी जो खलो दाचे बखरे ता मेरे पुलिस गाड़ी उलार दे कोले मजेदार जफाता मेरा दे नारे टीम बोलते लगो रे मैदान ललकड़े दे हां वो ललकड़े दे सो उमले कहा था मैं का
بیا باندې لګېدلی دی اوپر ختلی دی بس ډېر زیات سپیډ کې راځي که دلته تاسو دلته ویډیو شروع ده دلته ویډیو شروع ده موومنټ برابر خليفة سيدة يمين يمين كان استعلوا لي فارسية يساره. يعني